राजा गोदयाळा रे। कोनी कळी ओरी कळा, तिरगुडी बाजाना गोदयाळा रे। आओ, तिरगुण फासा नाको दयाळा रे। कोनी कळी तारी कळा। शाबास। हा। वा। तीन गुण। हा। ये त्रिगुणी फासा छेनी। हा, हा। कहा छेनी? कार? ओ संत को। काई? रजगुण, तमोगुण, सत्व गुण जयाचे अंगी। हा, हा। तया या जगी वाया गेला। शाबास। आत्मज्ञानाविना, हा, व्यर्थ त्याचे जीवन। जीवन। हा। पण त्रिगुणी फासा कुणस? हा। देखो, मार म पटान द्यावळू छु। कारण काई? त्रिगुणी फासा नाको दयाळा रे। त्रिगुणी फासा नाको दयाळा रे। अवस्था तो चार तरेचे। पण जागृतीरे माय कुळकुळ रचे। येर का कोनी कीदो तयारी दयाळा रे। तिरगुणी फासा नाको दयाळा रे। आओ, महाराज को आभाल। हा। शंकर महाराज। वा। अवस्था बदलाणू लागच। जागृती, सुषुप्ती, वा। स्वप्नी, हा वा। तुरिया। वा, वा। पण कुणसी अवस्थाम रिया तो कळेवाळोच। जागृती। जागृतीम जते ताणी राणी, वते ताणी आपणेन कळेवाळो कोनी। कोनी। एक मनक्या, हा, रू समाळेन गो। वा। रू समाळेन गो। गो, गो। हे बुंडा लागरे झाडे। हा। एक एक बुंडान 16-16 झुंडा। हा, एक एक दांडान 16-16 बुंडा। हा। वांदर आवगे। आवगे। दबा दिनो माटी। वा, वा, वा। एक रगेल माळ्या रे। अन रगेल माळ्या उतरेनी। आहा। ओन भाटा लेरो। वा। माररो। हा। अन आसो लिंबेर झाड रो। वो भाटा मारो। उतार! उतार, उतरेची कोनी। दुतोप। वांदर काई किय? काई कियाळो? वांदर आंगेती विचकाव। हा। वांदर आंगेती विचकाव। विचकाव। हा। ई हेटेतीच का। उतार! उतार! मन देखन विचकायची साळो, मारू काई थोबाडेम एक भाटा। वांदर काई बोल्यावाळोच काई? कशान बोली? वांदर कोनी बोल्यावाळो। हा, हा। हा? वा, वा। पण ई माटी दन डुबे दिनो। हा। सांज पडगी। वा। आवेन वाटो वांदर काई उतरेनी। उतरेनी। झाडेर बुंडा काई खायनी। हा, हा। बारक्यासो छोरा आहे पप्पा। हा। मामा आयच के लागो घर। जरूर। मामा घर आयच के लागो। हावनी। आणि चालतो न भरेन बलाय। वा, वा, वा। आवगे? हा, वा। साळा भेनोई जेवणेन बेसगे। बेटे, बेटे। साळा भेनोई जेवणेन बेसगे, रटान मार लिदे। हावनी। आणि भेनोईन जको साळो पलंगे पर बाद घाल दिनो। वा। पलंगे पर गादी घाल दिनो। हा। आणि साळो चटाई नाकन सोगो, वांदर दबावाळो। वा, वा। वांदर दबावाळो चटाई नाकन सोगो। सोगो। आणि वांदर ई साळो संड सोगो। आणि ई स्वप्ने माहीत केरो। काई? ये नींदच कोनी लागरी। वा। वांदर दबावाळे नींद लागच काई रे? हा, हा। मन वाटच आवच काई न बुंडा खावच काई। हावनी। आवच काई न बुंडा खावच काई। खावच काई को। येन सारी रात नींद कोनी आरी। हा। सारी रात नींद कोनी आरी। शाबास। माळा फररे। फरे। वांदर उतरच काई। हा। बुंडा खावच काई। वांदर उतरच काई, रुयेर झाड तोडच काई, येन माळा फररे। निंदेम। आणि जे सोगो तो काई, हा। वोर जागी 4 नींद। वा, वा, वा। आणि येन लागी 4 वाजता घेरी नींद। हा। केन? वांदर दबाळे 4 वाजता घेरी नींद लागी। लागी, लागी। सपनो आयो। आयो। ई सपनेमच काई केरो वांदर? उतार। उतार। उतार बेटा, उतरेची घाल भाटा। वा। पामणो उठोन पलंगे पर पालत्ती मारन बेटो। पामणो। ए साळो हानू कु काई करच केला। हावनी। आप देखू केला। हा। ई आजी सपनेमच बकरो। बेटा, मारसाम देखेची? हा। मारसाम देखेची? मारसाम देखेची? हा। उतार, धासेची घालू भाटा। घालू भाटा। पामणो पलंगे परती उठन हुबरगो। हुबरगो। आजी पामणो विचार करो, ई मनच केरोच काई एकणा देखू केला। होटो फरन। होटो फरन दिटो। हा। ई सपनेमच बकरो। बेटा, होटो फरन देखेची? निकळ, निकळेची घालू भाटा। पामणो भडको। चलेगो जको आबे ताणी होटो कोनी। कहा केरो छु? कार? दृष्टांतेरो सिद्धांत। हा, हा। स्वप्नी माई, स्वप्नी अवस्थाम काई कोनी आळो। वा, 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 वा। स्वप्नी अवस्थाम काई कोनी। काई कोनी आळो। हा, वा। जागृती अवस्थाम करो। हा। तमने जे काई करेर छ, हा, हा, जको जागृती अवस्थाम। बोलो। वा। नागोराव लक्ष्मण जाधव, इंदूर केणो छ, डफडा पर एक भजन बोलेच, बोलू छु। इंदूर समिती 101 रुपयारो बहुमान हो, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। गुणे पास। तीन गुणे पास। ओरे माई जीवना सारी मर मर छे। काडोबा तुझी घोंगडी चांगुली। हा। लेकिन आम्हा शिका दिली व्यागली। हा, हा। त्रय ताप विणली रे। शाबास। ई तर कतरा ताप येती? त्रय ताप तुझी घोंगडी विणली रे। आहा। तुझी घोंगडी चांगली, आम्हासी का दिली व्यागली रे? जाऊच। त्रय तापेती। कुण? वा। किडनी। केरी? अरे बाप रे। सेवा भाया, टाळ। टाळ। कशी टाळ? एवढी त्यारीच वाळ। अरे, ई छनी सोबत मारे। हो, मस्त। दोई भजन्या भजन बोलच। ई बहादर उठे लाईन आहोत। दे। इथं हा येर आधारी छ रे। हाव नी। येन रोज, वा, ये तर लेन फरू। येन आजी मग गळेम घालन फरू। वा, वा, वा। मार कदर ऊ कोनी करे आलो काय? तिरा गुणे। हरिभक्त पारायण बापूराव महाराज, रेवाळ ब्राह्मणवाडा करेन इंदूर समिती 51 रुपयार बहुमान होतो। धन्यवाद, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। बोल भ्या पटकन। बोलो, पटपट बोलो। गिराईक मोकळे हो। गोविंद भैया जाधव, रेवाळ साळापुरी तांडा, गंगाखेड साळापुरी। अरे वाह, क्या बात है भाई। गंगाखेड से आए आप तुम? भजन के वास्ते दोनों? हाँ, अब भजन मराठी गोरमाटी में संप गया। अब हिंदी में चालू है क्या भजन? साळापुरी करे सामुती, हा, 51 रुपयारो बहुमान होतो, धन्यवाद। वा, वा। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। वा, वा, वा। पेलो ताप छे। आजी भोवती छे। दुसरो ताप छे। पेलो ताप। हा। काडोबा तुझी घोंगडी चांगुली। वा, वा, वा। त्रय ताप विणली रे। हा, हा। कानोबा तुझी घोंगडी चांगुली। शाबास। वा। नवजात फाटकी। हाव नी। नवजात फुटकी। दिनो तो दिनो। दिनो तो दिनो। नवजात फाटकी दिनो। हा, पेलो ताप। हाव, देख। आधी भौतिक ताप। वा। आधी भौतिक ताप म्हणजे? हा। साप काट खादो। जरूर। ताप। विचू काट खादो। ताप। ताप। दुसरे मनक्यार हाते मर्डर वेगो। ताप। आधी भौतिक ताप। आधी दैविक ताप। वा। पूर्वी जन्मे पापे केली। शाबास। तीच आज बहु विस्तारिली। हाव, हाव। आधी दैविक ताप, अंगेर जन्मेरो ताप। हाव। तिसरो ताप। आध्यात्मिक। ताप लागे वाळो। हमने, हमने कोनी छोड़े वाळो। आध्यात्मिक ताप, तिसरो ताप। हा। वेगो मुतखडा। वा। काई करिया? वेगी अपेंडिस। काई करिया? काई करिया? वेगी मूळव्याध। वेगी मूळव्याध। काई करिया? वेगी शुगर। काई करिया? आध्यात्मिक ताप। ई आध्यात्मिक ताप। आणि ये तापेन जर सहन करेर हिय तो अबेती आध्यात्मिक करू लाग। अनुजू। अबेती। अनुजू भजन। साधूर चमडा खावत कुत्रा। जणू आध्यात्मिक रच। वा। साधू बाबा, आहा। अरे तुम्हारा चमड़ा वो कुत्ता खा रहा है। बोलिए महाराज। जब साधु बोलता है, आहा, चमड़ा जाने और कुत्ता जाने, उसको बोलते हैं आध्यात्मिक। बस। सोपा छ काई यात्रा? हा। वा। हमारो मर। हो। टांगे खोरखोरन छ। शाबास। संतेरो मर। जरूर है। कळेनी केनी, कळेनी। हा, हा। असो मरण। जरूर। आध्यात्मिक ओन अपेंडिक्स विय, मुतखडा विय, सुगर विय। वा, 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 वा। पण ओर कदर न करता। हा, हा। एक नाम तारी, बाकी सब दुकानदारी। दुकानदारी। असो जो भजच नी, हा, हा। ओन आध्यात्मिक कच, आध्यात्मिक। जना हमारी इंदल छोरा बोलो। काई? लडकी वो एक साडी ओढताणी आई छ। हा, हा। कुणसो साडी, कुणसो भाटा। म काई केरी खोड कोनी। हा। इंदल महाराज। हम केनी काई केवाळ कोनी। जमीय। हा, वतराच केवाळचा। वतरा जमीय। जास्त काई मत महाराज। मारे बापेर हातेरी पोळवाना छे। एना पेरेवा सोरी गाळा ठेवाना छे। ओरी रेरी जागा बाबोळे बना छे। सोरी गाळा ठेवाना। ओरी रेरी जागा बाबोळे बना। मारे बापेर हातेरी बोळवण छे। आहा। ओना पेरेवाळ छोरी घण खेळवण छ। शाबास। पण ओरी रेरी जागा बाबूळ बन छ, बाबूळ। बबन पवार, कोळसुना। सवार 21 तारखेन सुम कोळसुना देवीचंद छ कार्यक्रम होते व्याळो। हा, युट्यूब केन दारू। आणि हिंदून बी कोतो पण देवचं ध्यान भला। हा, उंदूर सामती 51 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। हा। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। सुदाम वसंत राठोड, हा। इंदूर सामती 101 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। त्रेताप विणी लिदे। हा, वा। तीन ताप, हा? आध्यात्मिक, आधिभौतिक, आधिदैविक, ये तीन ताप। सयाबाई बाबुराव जाधव, इंदूर सामती 21 रुपयारो बहुमान, धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। मारे बापेर हाते। शेषराव महाराज, हे काय केरे छेटकल रोज काय? तोन वाजा बजार कुण केरो जात्रा भरो? कळरोच, कळरोच। धन्य ती वजानी। कळरोच करण बेटेच नाही हो। मारे बापेरे हातेरी बोळवण छ। हा। ओन पेरेवाळ छोरी घण खेळवण छ। वा। वो रेर जागा बाबोळ बन छ, बाबोळ। एकू करे। दहे याडी बापे कनती क भगवंते कनती? काई? दहे। दहे। याडी बापे। दहे याडी बापे कनती। हो। वात बरोबर। पण आत्मा याडी बापे कनती क आत्मा भगवंते कनती? उको बापू, हमेन मालूम छे। केर कनती? को। हा? हमेन मालूम छे। तोन मालूम छे? अर्जुना! हा। बीज करोनी संचारवी। वा। आत्मा घालोनी वाढवी। शाबास। तैसी मी या केली जगसृष्टी निर्माण। वा। कळो? अर्जुना! हा वा। बीज घालोनी संचारवी। शाबास। आत्मा घालोनी वाढवी। वा, वा, वा। तव या जगसृष्टी निर्माण तव पार्था। जरूर। एरी कोनी हियो। हा, हा। 84,99,999। हा। हे जीवजंतू वेगळे, पण शेवटेर येऊनी या पाठी किरीटी नाही रचिली राघवा। वा, वा। अर्जुना, हा, हा। 9,84,000 योनीच्या पाठी. शाबास. मनुष्य जन्म हा शेवटी. वा, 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 वा. तरी जुन्या किरीटी नाही रचिली पारथा. शाबास. पण काई करिया अब? देखनी. 84,99,999 जीव जंतु आंगडी किदो भगवान तयार। जरूर। तरी वो माई भगवंतेरो भजन करेवाळो कोई छेनी। हा। करतानी शेवटी तमने हमने जन्म। वा, वा, वा। परमात्मा जरूर छ। हवनी। ही आत्मा छ। छ। पण अंश भगवंतेरो। जरूर है। अंश भगवंतेरो। भगवंतेरो। वा। कंभार घडिया घड नाको। जरूर। एक घडी देख, हांडीर माई दाळ शिजच, एक हांडीर माई मोवडा गळच, एक हांडीर माई नुणी रच, एक हांडीर माई जामण हालच आणि एक हांडी शेवटी मडदा पर जा। वा, वा, वा। हा। करण भजन कच। काई? पण आत्मा कत छ? कत? आत्मा असे नाभिस्थानी. शाबास। अष्टपाकुळिका त्याची खेळणी. खेळणी. ते योग बळे घ्यावे हेरुनी, न्यावे दसम द्वारा. दसम द्वारा। कतराक बोल्या? कतराक बोलेवाळा छा हम। आणि ये माई शेक बाजू काढना। हाव। खाटो, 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 चक बाजू काढना। जे शाश्वत छ। मदन वराडा छा। हाव ना। बुंडा बाजू काढना का। हा। बुंडाती आपणेन काई लेणो देणो छेई। हा, हा। पण जे ओरिजिनल माल छ। शाबास। ओन गुणीम घालन, पोताम घालन, सिडन, ओन पावडर घालन, ओन किडा न लागी चाय। अतरा दपाता। पछी ये माई माल कुणसोच ओन किडा लागी देर कोनी। हाऊ माल जर वलखाणी लेदो, आध्यात्मिक भजन वेगो, आध्यात्मिक भजन। वेगो। एक एक नाम रे। सो करिए काम है। साहेब काढली तीरथ धाम। हाती मारे बापेरी तोरवण, मारे बापेरे हाते। पण आत्मा कत घालो भगवान? हा। नाभी कमळे मंच का घालो? हा। काई गरज ओन अतरी भली? काई गरज रो? कहा? ओन कष्ट लागच काई? हा, हा। तेथे काही कष्ट न लागती. वा। आत तम से श्वास लेरे छो। कष्ट छ काई? कष्ट छ काई? छेई। बेटे बेटे तम से श्वास लेरे छो। हावनी। काई कष्ट छ काई? छेनी। पण संत आजी एका ठिकाणी को। काई को? येत केला हो, तेथे काही कष्ट न लागती। वा। पण एके ठिकाण कष्ट बी को। हा। जर हमार छोरा को उडियान बंद, कटी बंद। वा। मूळ द्वार करुनी बुजवाना। हा, हा। अतरा कष्ट, पण कलियुगेम केला गो, जप तप नाम कछु नाही लागत, पिसा लागेनी दाम। दाम। भजो रे भैया। हा। राम कृष्ण हरे राम। वा, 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 वा। हा। लव इकडं। ल डफडाला। पण हमारो अध्यात्म कत जारो महाराजाजी? कत र? एवढी संतेर प्रमाण देखो। हा, हा। एवढी मार याडीवर माथे मार गीत देखो। वा, वा, वा। आणि वो संतेरो प्रमाण आणि याडीर गीतेरो प्रमाण एक जर बेसतो हुये तो आपण आध्यात्मिक माना। शाबास। काई को भगवान ज्ञानेश्वर महाराज? काई र? आत्मा असे नाभिस्थानी, अष्टपाकुळिका त्याची खेळणी. शाबास। ते योग बळे घ्यावे हेरुनी, न्यावे दसम द्वार. वा, वा, वा। जना मारी याडी काई की? काई की? तू किवेती आयो रे? भाई वा, भाई वा। ए बोल, बोल। तू किवेती आयो रे? तू किमेती आयो रे? वेताडू पामेणो। किनी याडी तम किदे? हा, की। हा। वा। पछ वेतडू म्हणजे आत्मा। हा। किमेती आयो रे वेतडू पामणो। पामणो। जणू याडी आंगेर कडीम काई की? काई की र? तो ना जागो झाला रे रे। तो जागा झला देती रे वखेडीर पता, हमार वखेडीर जागा कत। हा। खावाचा जको। पेटेम। पिवाचा जको। पेटेम। पच वतच के लागो आत्मा। हा। समचरण दृष्टी। हा, हा। विटेवरी साजरी। वा, वा, वा। आणि तेथे हरी माझी वृत्ती राहो। वृत्ती राहो, वृत्ती कन पाप छ महाराज। हा। वृत्ती समाळा। वा, वा। हाव। हाव। राकेश वृत्ती जर हिय तो पटकेशी ओन बाजू काढा। शाबास। सात्विक वृत्ती जर मनक्या छ, हा, हा। चटकेशी ओर सोबत गाठ बांधा। जरूर आहे। वृत्ती कन पाप छ। हाव नी। डोळा कन पाप छेनी। हा, हा। हा। वा। वृत्ती कन पाप छ। छ रे। पण तू किमेती आ रे वेतडू पामणो। पामणो। तोन जागा झला देती रे वखेलडी रे परेशी। वा। याडी कीच वखेलडी रे परेशी। हाव नी। आणि संत काय को? काय? जे का रंजले गांजले। हा, हा। ते म्हणिजे आपुले। शाबास। देव तेथेची जाणावा। वा। साधू तेथेची वळखावा। वा, वा, वा। परमाण कत जारो छ, गीत कत जारो, ध्यानेम रखाडो फक्त। हाव नी। परमाण कत छ, हा। आणि गीत कत। जरूर। म्हणजे कुणशी वेद वाची? कुणशी पुस्तक वाची हो? भेन तम से वाचन छो, कुणशी गाथार माई वात लाभी काय हमार गोरमाटी समाज? कोनी लाभी हमें। कुणशी गीतार माई लाभी काय? आहा। आजी आंगेर कडीम काय की? काय की? तोन भेटेनारो बेटी रे। बाई। आंगेरी रो लुगेरा। ए हा, हा, हा। तोन भेटेनारो बेटी रे। आहा। मांगेरी रो लुगेरा। तोन भेटेनारो देती रे। मांगेरी रो लुगेरा। काय की हो? तोन बेसेन रोळी देती रे। हा। मांगणी रो लुगेडा। मांगणी रो? लुगडा। ई लुगडा हमारो। પછી मांगी हुई। हो। हाई? मांगी हुई जी। चादर। वा। आणि चादर रोळ देती केला। हा। पण करा। करा। तू आवतू जर दिखावतो। हाव नी। पण पेलो मुद्दो तमारो। हा। आव जको दिखाय कोनी, गो जको दिखाय कोनी, लागी नींद कळी कोनी, जागी नींद कळी कोनी। वा, वा, वा। दन डोकरी की? काई की? तोन बेसेन रोळ देती रे मांगणी रो लुगडा। अरे मागू तर हाची जन्म न घेसी। वा, वा, वा। का रे सुख दुःख तू जाणसी। शाबास। का रे अंधा होसी जाणोनी, हा? हा। कांटाळी बेसगी कतुरी। तेरी। भिया, तू जसे लार चले जो। लार चले जो। ओर बोलणो जोसो। कोनी, मार बोले ते एखादी कानेर पडदाही फाट सकत। कोनी, ओर बोलणो जोसोच भिया, दर्शक थांबो नी, बोले दोनी ओन। तिसरी फेरीन गच 12 मेती बोलजू। हा। काई? काई को? हा। मागू तो हाची जन्म न घेसी। वा, वा, वा। का रे सुख दुःख तू जाणसी। हा, हा। का रे अंधा होसी जाणोनिया। हा। ए मनख्या, हा। सोने सरीको जन्म मळरोच मळो छ। जरूर। अन देखन ताणी जर आंधळो वेतो हीस, तो हमार अतरा वेंडे कोई छे, वेंडे कोई छे आणि जन काई रे? संत एवढी परमाण दिनो, तोन बेसेन रोळ देती रे मांगणी लुगडा। शाबास। अन संत एवढी क्यो, मागू तो हाची जन्म न घेसी। जरूर। हाई चादर छ। हाई चादर छ। मळी छ। हाव नी। येन आछो रखाड। वा। येन आछो रखाड। अन आछो पाडन ताणी सकत चले जावा। वा। रतन मिला है बेटे, रतन को जतन कर, जब बखत पड़े, खर्च कर। तभी खर्च कर। वा। पण हमार वसो कोनी हो। हा। आजी चौथी कडीम याडी काई की? काई की? तोन पाणी झाला देती रे। फूटे से लोटा में। बोला, बोला, बोला। तोन पाणी झाला देती रे। फूटे से लोटा में। अरे भाई। तोन पाणी झला देती रे फुटे से लोटा। हा। नव जाग फुटको लोटा। हो ना। हो। वा। कान्होबा तुझी घोंगडी चांगली, हा। आम्हासी का दिली वेंगली? वा, वा, वा। देली तर देली, हा, बरे। नाव जाग फाटकी देली। जना याडी कीच, तोन पाणी झला देती रे फुटेसी लोटा। शाबास। वो वत तळमळारो, वत तळमळारो छ। जरूर। हो? हावनी। आजी संत को। काई? उधो। उधो। वा। प्राण अधो। जरूर। ते ऊर्ध्व करावा। वा, वा, वा। व्यान नाडीचा काढावा। शाबास। योग बळे दशम द्वार। ओन व्यान नाडीरो काढा लागच। हाव। जना कुंडलनीरो वेडो निकळ। जरूर। कुंडलनीरो वेडो निकळच। वेडो निकळ। वा। हा। आते ताणी जावं लागत महाराज। जरूर। आणि काहीच करेर काम छी। हा, हा। आध्यात्मिकेर माई काहीच करेर काम छी। हा। हा, येथे काही कष्ट नच लागती। आणि हा, खरंच। वा। नामा म्हणे श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी। जरूर। येत कष्टच छे। हा, हा। पण आपण अवघडेम जारे। हावनी। आपण अवघडेम जारे। अवघडेम जारे। रे जसे। रे द थांबनी। हा। गडबड मत कर। आजी एवढी की हो। काई की? आजी याडी देखो ढावलेम काई की याडी। काई की? आणि संत काई प्रमाण लखो। हा। आणि याडी काई ढावलेम लखो। काई र? हा। याडी कियू। काई किया? आजू खरी। बाजू खरी मारे जे बाबले रे सुनियो से आंगणे मा धरो श्यामेरी भाटेरी कडक छे विजाळी। आजू खवी। हा। बाजूही खवी। वा, वा, वा। आजू खवी। बाजू खवी। बाजूही खवी। हा। काई खवी? काई? नाडी खवी। वा। एक छुटी, हा। एक बंधवी। वा। एक बंधवी, एक दुसर छुटी। हा। आजू खवी, बाजू खवी। हावनी। महाराज बाबलेरे सोनी असे आंगणे। आंगणो कुणसो, काई आंगणे? आंगणो कुणसो सामो? आंगणो? आंगणो। आंगणो केती शोभा दत? आंगणे। हाई मंडप घाले। हा। आंगणो शोभा दत। वा। हा। पण हमार शरीर आंगणो कोई छ? हमार शरीर आंगणो छ नाक। सारी शरीर घडणा केलो। हा। भगवान सारी शरीर घडणा किया। पण नाकच मत रे। कोई देखिए? जमिये? एक नकतीच छोरी, मन काल परमेदन कियो। हा। महाराज, हमारे छोरीच के लागू आया करीच काई? हा। अब अब काल परम। काल परम। मन 7 लाख रुपया हुंडा कर दिने बडा। तो ना? हा। अतरा, हो जाय दवडी, अतरा बुड्यान कोण द्यावं? अरे, म बी हाव कोनी भरोनी पण। का? छोरी चेपटी रनी हो। तो देवाळोच कोण है तो बापू? अरे, कतरी छोरी मळच आज बी। हुड पर। हा। मळेनी आप। कारण काई? मारे बापेरे हातेरी बोल। ए, वो छोरी सारू। ए, वो, वो। बोल धणिया तो जावे। वा, वा। हात पकड, पदर पकडन खेचन ले जावे। आहा। सोवरो पाती रात देखते। पेरेवा सोरी घरे। ओरा रे रे जागा। अर्जुना, हा। विष्ठालेप चहूकडे। वा, वा, वा। काई कहू आजी? काई? विष्ठालेप चौकडे। शाबास। तोन जागा झला देती रे। हा। वखेरडी रे परेशी। परेशी। विष्ठालेप चौकडे। विष्ठा म्हणजे? काई? विष्ठा म्हणजे? नरक। वा। नरक, नरक। हा। विष्ठालेप चहूकडे। हा। नाकी तोंडी कृमी किडे। शाबास। गर्भावतीचे कष्ट गाढे कोणापुढे सांगावे. शाबास रे। हा। आणि वर 3.5 येडा जर काढेर भिय। शाबास। सद्गुरु वसो लागत, सद्गुरु वसो लागे। सायास करीसी। जरूर। सायास, सायास याने। आणि एवढी तुम्हाला काई को? काई? येथे काही कष्ट न लागती। न लागती। वा। एवढी दुसरो संत काई बर काय हो? काई? सायास करीती। हा, हा। प्रपंच दीन निशी। शाबास। सायास करीसी। हा। प्रपंच दीन। तीन निशी। वा। हरिसी न भजसी का रे मुढा, का रे मुढा। आंग निकळला रे। वा, वा। आयु केगो तो कत वलमगो देव। वा भाई वा। कत वलमगो देव रुकमा। मारे सेवा भायारी। बोला, बोला। भगती देखन रे कत वलमगो। वा भाई वा। बहुत अच्छे। वा पठे। कत वलमगो देव रुकमा। गोरो बारी। साक फेरेन रे वत वलमगो। वत वलमगो देव रुकमा। आणू लागत यादे करी हमारे। अरे देवा। आता बोलनताणी मार शब्द कंती केनी जर दुःख वेगो हिय तो म सेन क्षमा मांगेवाळो छु। आणि मज पामराशी काय थोर पण पायीची वान पायीच वरी। अब म बोलतू बोलतू के दिनो दोई भजन्या बोले जतानी लाईट कोनी आई बा, मार वळा लाईट आवगी हाय, मार अहंकारेर शब्द छ। पण आजी बी हा सेवा भायान विनंती करेवाळो छु, संत तुकोबारान विनंती करेवाळो छु, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकाशी. अतरा बोलनताणी मार दी शब्देन पूर्ण विराम करू छु। हा। हॅलो।